कहीं हमारा तो आता ना दिमाग सनकल बानू कि हद से भी ज्यादा वो बेटावा गोइल बा पता ना का करता कि एगो अठनी चवनी के कहाला ना भेजलस आ का जना सवतिया भी देता कि का माई जब से आइल भी तब से हमरा के एगो रुपया देता नहीं खे आ कूटी है बुनी पर के सरता आ कहिया कटाला चलो हम घरवा देखो तनी हम जाते देखत है ना कि भोसड़ो का करत है घरवा हमार त एगो आदत होइए गेल बा कि मरद वाला गाड़ी देतनी हइए अरे भोसड़ी है तो का सुतल बैस रे है सवतिया का डर बा हो हां वाला वीडियो हो ठीक लागेला बबरी झाड़ा अरे ना घर का पिघल पड़ू घर का पिघल हे पाकी कहल कर दीदी जी हां भोसड़ी देख घर का संग घिच मामी मामी अरे कहता ना है हमारा कल किस्मत में आग लग रहे हो दादा अरे हमर रंडी सुन का बोली एगो बात कही रे हां बोली हां कूटी को हां तो पूजा ने मुंह ले बड़ी अपने हमरा के कहत बोलत हां भेजाऊ रे अरे पागली हां बोली दीदी जी कचड़ा भरल बा तोर दिमाग में बोली बोली बताई तम का चलो तोर बाबू है ने आओ कहीं दीदी जी का हो है ने आओ पहले डर बा ना तोर देह में हां तर तनी मारम ना ना मार बाप आओ तई अच्छा ये बताओ कि का गोइल बावन बाहर ले तहिया पैसा भेजल हो कि ना पैसा भेजल तो हम कुटी कटवावे खातिर पिकअप ले बनी ला दबावे खातिर सचो हां ऐसे तो सचो बोलत है ऐसे का हमरा बाबू के पिकअप हिया अरे बाप रे तेरा बाप के ना तेरा दादा करे भोसाड़ी छिनारी रंडी ये कर एक कोहड़ा फुलाने तरबूजा तू हमारा के कहत बोल बिस रे एगो तो तोर पैसा रुपया नहीं भेजल आ दूसरा मेल बेचते हाले तहिया ले अथी कइले बाड़ीस एक काम करो कि कुटी कटवा के आ हो पिकअप पर सब लाद के खरिहनिया में धरवा मोबाइल हमर फोरबू का गिरा के आ सुनो जानते बड़ो कि हम बीमारी आदमी हनी हां रुकिया जा हां बोली का बोल रही का बोल रहा है ना दीदी जी का बोल रही है हम आता ना नहीं बूढ़ो हो गइल आके तोरा के चटकन चटक्का धरा देख ली त इज्जत करतनी इज्जत करत इस इज्जत लेखा रह आ तनी हो कुटी आ पैसा कह दे के खाता में हमरा डलवा देबो ठीक न हम जातन हां चलते हो तू दिन का कने हो के इज्जत तू का करबे अरे हमरे के काहे डांटत तनी देखो तनी कि शाम के बुद्धि बचपना ना गोल तोरा के बियाह कइले मानी अभी सालों भने के होता पिकअप पे चढ़ा रे कहला उनकी पिकअप भेजा दे तनी बुचिया आइस करिए हमें बैठ गई नहीं है आइस करे खातिर भेजले तू ना सुधरबी अच्छा चली दीदी जी हमरा के माफ कर दे हम अब ना बैठम पिकअप पर ठीक बा तब प्रणाम कर चल छोड़ हाँ प्रणाम करतनी आ ई वीडियो के नु दिल पे मत ले जा यही से बनौनी है जा कि कुटी कटवाए खातिर दोनों नु अपने में लड़नी है जा आ दिल दिमाग पर मत लेम जा ठेस मत पहुंचे आ एक दूसरा का देख के आई सब घर परिवार कैसे चलावल जाला एगो मानतनी मजबूर हम जैसे करत नहीं से ना करे के चाहिए ठीक बा ना करे के चाहिए हम ई आ मानतनी के एगो देवर कमाता उ पैसा नहीं खे देत तो ओकरा के बड़ गोतिनी बिया चलावत या घर मलकिनी बनल बिया तो ओकरा के देम तबे ना घर चलाई घर चली ऐसे ई वाला तन दिमाग पर ना हो ना तो दिया